नमस्कार, मगही पान चैनल पे अपना सबके एक बार फिर स्वागत है। अभी एगो रैप बहुत प्रसिद्ध होले है, ओकर बारे में बहुते चर्चा है। बिहार में का बा, ओकर तरह तरह के जो है परोडी निकालल जा रहे हैं। हम कहना चाहिए बिहार में का बा, एकरा से एक ही चीज़ तो समझ में आवा है कि बिहार में चुनाव बा। चुनाव तो बा ना, तो चुनाव तो है ही है, चुनाव है ना, वोटवा देवे करती, कौन मना करती अपने देथिन। तो वही चुनब्बा के लेके सोचलिए कि अपने से एगो बतकही कर लेवल जाए। अपने देखिए रहलथिन है कि कितना कितना कलर के पार्टी जो है, कितना कितना रंग के पार्टी, कितना कितना विचार के पार्टी अपना सबके बीच अपन अपन झंडा लेके आ रहे हैं, झंडे लेके आ रहे हैं। डंडवा तो ओकरा में छुपले रहा है, हैं तो वो डंडा भी ओकरा में है, सिर्फ झंडा ना देखे। वो डंडा इलेक्शन के बाद काम में आवा है। इलेक्शन में अपने के झंडा दिखा है और इलेक्शन के बाद पार्टी के डंडा दिखा है। तो खैर बढ़िया बात है, चुनाव तो होके चाहिए। बिहार में चुनाव बा। बहुते जैसन कहली कि बहुते तरह तरह के जो है पार्टी जो है, तरह तरह के झंडा अपने के देखे के मिल रहा हो, लेकिन वो सब तो आई बास होबा है, दिखावे के चीज़ होगा। अपने जानबे कराती हैं, हाथी के दांत खाई के और दिखावे के और। तो अपने समझदार हथिन, अपने का कहिए। तो बस एक एगो चीज़ हली जो अपने से शेयर कर ला चाह हलिए, वो ई कि जे गफलत में न रहथिन, ई गफलत में न रहथिन कि अपने जो है कोई पार्टी के कोई नेता के चुना हथिन, अपने से चुनवावल जाए। नेता चुने के पहले कोई अपना के संपर्क के है कि एकरा नेता बनावल जाए पार्टी के कि ना। विधायक बनावे के पहले कभी सर्वे होले है कोई विधानसभा में? इतना पार्टी सब सर्वे सर्वे खेला है। टीवी पे जो है बड़का बड़का सर्वे आवा है, कौन जीतती कौन हारता है। तो अपने के पास कभी कोई अले पूछेला कि अपने के विधायक कौन होता है, अपने के मंत्री कौन होता है, अपने के मुख्यमंत्री कौन होता है, उप मुख्यमंत्री कौन होता है? वो तो पार्टी चुना है, पार्टी में एगो दूगो आदमी चुना है, सब न चुना है, जनता न चुना है। जनता के बीच में एगो नाम दे देवल जा है कि अपने के उम्मीदवार हथिन, एकरा चुनथिन। वो उम्मीदवार के अपने न चुनलथिन, उम्मीदवार अपने के बीच में परोसल गेले, वो सब उम्मीदवार के बीच में से अपने केहू के चुन लेते, वही जो है अपना के भाग विधाता हो जीते। यही चुनाव है, यही लोकतंत्र है, और यही लोकतंत्र के मज़ा जो है सालों साल हमने लेते जाइए। और यही कारण है कि वो लोकतंत्र में हमने कुछ न मिला है। अंत में हमने के झंडा देख के वोट दे ही आई, लेकिन हमने के मिला है डंडा, जनता के, आम लोग के। ओकरा ला तो हमेशा डंडे तैयार मिला है। तो खैर बिहार में चुनाव है, मगधो अंचल में चुनाव होते, तरह तरह के गठबंधन है, तरह तरह के झंडा है, लेकिन मूल बात एक है कि सबके सत्ता चाहिए। लेकिन बिहार में ई बार एक दिलचस्प नज़ारा देखल जा रहा है। लोग जितना सत्ता पावेला चुनाव लड़ रहे है, ओकरा से ज़्यादा एक दूसरा के लंघी देवेला चुनाव लड़ रहे हैं। लंघी मारला तो जानवे करा है बिहार के आदमी, वो सिखावे ना पड़ा है, वो बचपन से जाना है केरा कैसे लंघी मारल जा है, ये तो जानवे करा है। तो वही लंघी मारे के उपाय जो है इस बार देख रही है बिहार चुनाव में ज़्यादा हो रहा है। कौन केरा लंघी मारता है, कैसे मारता है, यही सब हमारा नज़र में आ रहे है। जो गठबंधन में पार्टी है एक दूसरे के साथ चुनाव लड़ रहे हैं, वही एक दूसरे के लंघी मार रहे। और अपने तो जानबे करा हथिन, लंघी वही ना मार सका है जो अपने के नज़दीक चलती, बगल में चलती, साथ साथ चलती। लंघी मारे के पहला हक होकर बना है। और अपने ये भी समझते कि लंघी वही मार सका है जो साथ साथ चल रहे हैं, क्योंकि वही अपने के पैर में पैर फंसा सका है। दूर जो 1 फुट दूर चल रहे हैं या 20 फुट दूर चल रहे हैं, वो कैसे लंघी मारती, कैसे पैर में पैर फंसे। तो बिहार के चुनाव मतलब हम तो कहबे इस बार लंघी मार चुनाव। लंघिए पे लंघी है, एगो दूगो ना है, बहुते लंघी है। और कौन केरा लंघी मार पावे में सफल होवा है, यही में बिहार के चुनावी बार है। और एकरे तैयारी चल रही है, एकरे ला इतना हजारों करोड़ के खर्चा है और अपने सबके कोरोना के युद्ध में झोंक देवल गए है। तो बतियाई भाई लंघी मार चुनाव के बारे में विस्तार से अपने बीच में आई भाई, कौन केरा कैसे लंघी मार रहे है ज़रूरे बतेबी और चर्चा करबई। अपने भी बोलथिन, अपन राय बतैथिन, कमेंट में बतैथिन या वीडियो बना के भेजथिन, अपने कुछ सोचा हथिन एक बारे में तो बोलथिन कि कैसे जो है लंघी मारल जा रहे है, कौन केरा लंघी मार रहे हैं और केम कितना जो है सफल हो रहे है लंघी मारे में। अपने तो हमरा से ज़्यादा होशियार है बिहार के आदमी, और कुछ बुझे नहीं बुझे, पॉलिटिक्स तो बुझबे न करा है। पॉलिटिक्स ओकनी के जड़ में होगा है और वही पॉलिटिक्स जो है ओकनी के बर्बाद कर दे बिहार के मगध अंचल और बिहार के जितना अंचल है। कारण कि हमनी सबके घमंड है कि हमारा पॉलिटिक्स समझ में आवा है, हम जान ही, और वही घमंड में जो है ये घमंड कि हम चुनही नेता, हमर नेता, वही बिहार के 70 साल से बर्बाद कर देते। क्योंकि आज़ादी के बाद तो इकोनॉमी के मामला में बिहार जो है दूसरा पोजीशन पे हले पूरे देश में। फिर ऐसा का होले कि बिहार सबसे पीछे चल गए, जबकि बिहारी जनता इतना पॉलिटिक्स खेला हले, इतना पॉलिटिक्स जाना हले और हमेशा ये दावा कर हले कि वही सब कुछ सरकार बनावा है, वही सरकार बदला है, वो चुना है, चुनवे करा थे, पॉलिटिक्स भी समझबे करा थे। लेकिन एक फिर से जाचल जाए। नमस्कार।